ये रागनी सेठ ताराचंद के किस्से से। जब ताराचंद के टोटा आ जाता है अपने इकलौते पुत्र को गिरवी रखने के लिए, मनसा सेठ के यहाँ पहुंच जाता है। मनसा सेठ ने बड़ा आदर किया और जब उसका हाल चाल बूझ्या, अब तो ताराचंद एक बात के द्वारा किस तरह से सेठ से कहता है, और आइए पंडित लक्ष्मी चंद जी ने इस रागनी को किस तरह से लिख दिया और क्या बताया पंडित जी ने। हो रे लाला जी, हो रे लाला जी, एक चीज सै अनमोली, इसने गहने धर ले। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले हो। चीज सै अनमोली, इसने गहने धर ले। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। ओ लाला जी, ओ लाला जी, एक चीज सै अनमोली, इसने गहने धर ले। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले हो। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। ओ सेठ के ते तोड़ा हो गया खाणे और पीणे का। ओ सेठ के ते तोड़ा हो गया खाणे और पीणे का। अपना रास्ता टोहूं सूं मैं मरने और जीने का। अपना रास्ता टोहूं सूं मैं मरने और जीने का, मरने और जीने का। ओ लाला जी, ओ लाला जी, बिगड़ी में हीणे का चोर लूट धर ले हो। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले हो। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। आदरणीय भाई लाल सिंह यादव और जित्तू सरपंच 3100 रुपए देकर के पार्टी का सम्मान कर रहे हैं। लाल सिंह यादव जी का और जित्तू सरपंच साहब का बहुत बहुत धन्यवाद। ओ खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने। इस रागनी पर खुश होकर के 2100 रुपए से सम्मान कर रहे हैं। भाई बबलू हुड्डा जी का बहुत बहुत धन्यवाद। और भाई समुंदर पहलवान पलवल 2000 रुपए दे करके पार्टी का सम्मान, पहलवान साहब का बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली से सम्मान। गुजारा करे थे घणे म्हारे सहारे लाग के। गुजारा करे थे घणे म्हारे सहारे लाग के। डूब गई मझधार में नाव किनारे लाग के। डूब गई मझधार में नाव किनारे लाग के हो, नाव किनारे लाग के। ओ लाला जी, हो लाला जी, तेरे काठ के सहारे लग के लोहा तार ले हो। और टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले हो, टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। श्री खजान सिंह यादव, ममता प्रॉपर्टीज, बाकीपुर बावड़ा, 3100 रुपए से सभी कलाकारों का सम्मान कर रहे हैं। राज साहब का बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली हो जाए।